या, अउ ते मेर कैसे बैठे भाई? या, बैठो छोटे, बैठ, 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 बैठ। ये देख ना, खेती बाड़ी चलत, काय करे भाई? या, हई, अरे, रुक। ए, गाय गरु के मारे परेशान भाई, का करबे, देख ना रे। खा ले ला। अब बताते हैं। ये तो भैया खाली पीली रहे हूँ, तो मैं तोला देखा हूँ, तो एती आ गया हूँ। लेकिन एक बात बोलूँ भैया, गाय गरु मन के चारा गाह ला जतना भरे रहिस गाँव म, ततना ला हमन ह खेत बना दे रहेन। अउ ओकर जगह म हमन ओकर चारा ल खात हन, त वो हमर चारा ल नइ खाही। अरे, हव यार, ठीक बोलथस यार, छोटे ते हैं। देख ना, पूरा हव यार, खेत, भर्री बारी मन ला पूरा हमन ह खेत बना दे रहेन। गाय गरु मन बर कोई चारा नइ बचे यार। अरे, कैसे करबे यार? अउ बता, तोर तो 10 काठा है का खेत? ते का बोअत हस आजकल? बता भैया, तहूँ, हाँ। नहीं गा, मोर तो 1 एकड़ हो गए। त तोर तो 10 काठा रहिस का जी? नहीं गा, महू से कहो ना, वो 10 काठा। हाँ? एकरे मिला के 1 एकड़ हो गए। वाह रे साले, खुद छेक लो हो, हमला ज्ञान देथो रे। गलत काम भैया। ऐसे का बोअत हस आजकल ते? का बोबे ऐसा? देख ना भैया, खेती बाड़ी में कोई फायदा नहीं होते। अच्छा। का बोना चाहिए, तही बता तो। हाँ, ठीक बोलथस यार, तहूँ, हाँ। आजकल का बोबे समझ नहीं आथे। धान ला घलो मुसवा मन खा देथे कथे। ये साल पूरा नया खेती करे के प्लान में हूँ। ये छोटे, मैं बतात हूँ, नया खेती करबे। अच्छा। पूरा नहीं, पर पैसा बहुत कमाना है हमन ला ना, शादी करे बर है। ठीक है, मैं तोला बताऊँ, नया खेती करना है। वही सोच के मैं डबल रोटी बोहूँगा 10 काठा में। क्या बोला तूने? साला सब उफल गए, कैसे कर दिया? या, महूँ त बोहूँ 1 एकड़ में डबल रोटी। लेकिन ते बीजा कहाँ मंगा रहे हस? महासमुंद ले मंगा रहे हम बीजा ला। अरे, रायपुर ले मंगाना रहिस ना। मैं पहुंचा दे, एक बार रायपुर ले मंगा, पूरा पीकी निकल गया, इतना बड़ बड़ दाग के। रायपुर ले मंगाना, पूरा, पूरा मस्त। 1 एकड़ में बो दे, महूँ है। अउ काय करे के प्लान है तब? लेकिन हमन ला नया खेती करना चाहिए भैया, काबर धान में फायदा वायदा नहीं दिखत है। मैं तो 10 काठा में चाय पत्ती बो दे हूँ, लेकिन साले पीकी नहीं निकलत है। कौन से कंपनी की चाय पत्ती बोते हैं? वाह, ताज तो बोहूंगा, लेकिन साले पीकी नहीं निकलत है। अरे, फिर गलती कर सकते हैं। क्या हुई? तो टाटा टी बोना चाहिए, टाटा टी, एक नंबर जाके टाटा टी है। अरे, टाटा टी बो, ये टाटा टी बो जी, देखबे कैसे जाके तानते हैं। पूरा नया नया खेती करना चाहिए यार हमन ला, है नहीं? मैं सोचा था वो पूरा ना, एक दहान खेत में वो दहान पूरा नहीं, मोमोज पकौड़ा बो दो का इसी। अरे, नया नया खेती हुई ना, भारी चलन हो गया मोमोज पकौड़ा का आजकल। पूरा मोमोज पकौड़ा, चाउमीन वाउमीन बो दूँ। मैं सोचा था, है नहीं? चल भैया, महूँ तो सोचा था, पिज्जा बर्गर बो देथों। बर्गर, पिज्जा, इमन ट्रेंडिंग में चलत हे आजकल बाजार में। फुल पैसा ही फुल। अच्छा। हाँ, ठीक सोचता छोटे ते हैं। बो दे, पूरा पिज्जा बर्गर बो देता हूँ, हाँ। कौन है ये लोग? तो एकर बीजा ला कहाँ पाबो भैया? हमन बेचबो कहाँ इहाँ? अरे बीजा के टेंशन मत लेना। हम पार्टी जाबो, पबजी वाला जगह, संदीप भैया जगह ना, ओकरे जगह बीजा ले लेबो, ओकरे जगह जाके बेच देबो, बेचे के भी टेंशन नहीं हमन ला। अउ तहूँ डोमिनोज जगह ला लेबे, ऑनलाइन मंगा लेबे, पगला आ जाथे आजकल। त फुल पैसा कमाना है नहीं, पूरा मजा आ जाही साल, पैसा पैसा हो जाही साल। अब भैया ठीक कहा था, अब घर जाके तुरंत ऑर्डर करत हूँ, ठीक है, अब फुल पैसा कमाबो हम। हाँ ठीक है, ठीक है, अब तो पैसा कमाने भाई साले मजा आई। अब साला कौन लड़की नहीं दी मोला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अलवा जलवा वीडियो बनाए हबन। अब वीडियो अच्छा लागी तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर लू यार। हमू मोला सपोर्ट करहू एक कन।